इन्ना जे रई, नाम ख़द्दी चंदो पोथी नू, जे क्लास 10th गही रई, अदिगी जे टीप रई, जे यानी कविता रई, इदिगी नाम बचोत एन्देरगे ख़ोख़ा तरा। ठीक रई? एन्देरगे ख़ोख़ा जे टीप रई, इदिन टुडू आबोस प्रोफेसर सुरा उराँव तलदस। प्रोफेसर सुरा उराँव गही कुन्दन लोहरदगा जिला नू मंजकी रई। लोहरदगा हेद्दे भंडरा थाना गही धनामुदी पद्दा। अख़ा लगदय? धनामुदी पद्दा मला। भंडरा थाना ता अख़ा दिम लगदर होते? हाँ। ईस प्रोफेसर सुरा उराँवस ख़द्द बेड़ा ती दिम हुलचुलिया रहचस। लुड़कुड़िया काला बीरी अकई रसका रहचस। डंडी पाड़ना, ख़ेल अस्सना, इबड़ा नू खूब ईस रिझवार आलस रहचस, ईस खूब रिझरका लग्गेस। उंगोन हूँ अखड़ा नू एत्तोस कालोस होले खूब डंडी पाड़ोस। ईस गही पहनी बचना टूड़ना, बीए बचना मंजकी रई राँची कॉलेज ती, एकाद अक्कुन मंजा केरकी रई, यानी डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय। ठीक है, अजगुत ती मंजकी रई। अदी ती नन्ना ख़ोख़ा नू ईस गही एमए राँची जनजाति एवं क्षेत्रीय भाषा विभाग ती कुँड़ुख़ नू मंजकी रई। ई चड्डे दिम ईस कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदाना गे अकय चुहुट नना हेलरस। इया नू दिम ईस ख़ीरी टीप टूड़का रअदस। आस गही दिम टूड़का टीप रई एन्देरगे ख़ोख़ा तरा। अख़ा लगदय? हाँ, एन्देरगे ख़ोख़ा तरा। हाँ। गुड। एन्देरगे ख़ोख़ा तरा ईस गही टीप रई। एन्देरगे ख़ोख़ा तरा एन्दरा मनी? एन्देरगे ख़ोख़ा तरा। पीछे पीछे। पीछे पीछे। एन्देरगे पीछे? एन्देरगे ख़ोख़ा तरा। एंग्है पीछे पीछे। आ तो सही रई। हैं? एन्देरगे ख़ोख़ा तरा। एन्देरगे ख़ोख़ा तरा। इदिगी ईस मेना लक्कदस, ख़ोख़ा तरा मने पीछे पीछे मंजा मला ते। ख़ोख़वारना लक्कदस। एकअम आलर रअनर, आर गे मुन्धारे मल मना दरा, ख़ोख़ा तरा रअना, मने ख़ोख़ा तरा। त आलर ख़ोख़ा तरा एन्देरगे रअनर। आस मेना बेद्ददस टूड़ुस कि आलर ख़ोख़ा तरा एन्देरगे रअनर। एन्देर कत्था मंजा केरकी रई, एन्दरा रई कि आलर ख़ोख़ा तरा रअनर। इदिन ईस मेना बेद्ददस, बादस ईस याल, तंग्है ख़ीरी नू बआ लक्कदस कि एन्दरा रई मेन्दस होरमर ती, एन्देरगे ख़ोख़ा तरा रअदय ने। ठीक है? ई ख़ीरी नू इदिन ईस तेंगका रई। मेना लक्कदस एन्देर ख़ोख़ा तरा। ख़ल्ल उखड़ी अहरा पोखारी। हुरमी रहचा निंग्है बखरा। निंग्है दिम सवंग ती सारे सगरे ख़ेख़ेल हरियारा। ठीक रई? ख़ल्ल उखड़ी पोखारी हुरमी रई। हुरमी आलर संग रई। अन्नु निम्है सवंग, निम्है मने ताकत हूँ रई बग्गे। अन्नु हुरमी तरा ख़ल्ल रई, हरियारकी रई। हरियारना मतलब मंजा केरा कि फसल गुट्ठी खूब मंजकी रई। फसल गुट्ठी खूब मना लक्की रई। अन्नु नीम ख़ोख़ा तरा एन्देरगे रअदर। एन्देर कत्था मंजा केरा। हुरमी चीज मनते हुए भी नीम ख़ोख़ारका रअदर। इदिन मेना लक्कदस। ख़ल्ल उखड़ी अहरा पोखारी, हुरमी रहचा निंग्है बखरा, निंग्है दिम सवंग ती सगरे ख़ेख़ेल हरियारा, पहें एन्देरगे तीरकय ख़ोख़ा तरा नीम नन्नर पाती ती। बअदस, राम सर आदस बआ बेद्ददस कि ख़ल्ल उखड़ी हुरमी रई निमा सन, अब बढ़िया से फसल गुट्ठी मनी हूँ, अन्नु नीम नन्नर ती, नन्नर मतलब नहीं मंजा, जे इयन बआ बेद्ददस कुँड़ुख़र अम्बा दरा, ठीक है? अम्बा दरा। नन्नर मतलब कुँड़ुख़र अम्बा दरा के अबड़ा सन ख़ल्ल उखड़ी हूँ जुक्की रई, अन्नु आर ती ख़ोख़ा एन्देर रअदय, उज्जना बिज्जना नू एन्देर ख़ोख़ा रअदय। आर ख़ल्ल उखड़ी हूँ मल्ला, अन्नु हूँ मने पड़दका कालक कानर। एन्देरगे, एन्ने लेखा एन्देरगे मनी। ईस बआ बेद्ददस, मेना बेद्ददस। मेंद निंग्है पुरखा अयंग, सवंग एरा लग्गी ख़न्न। चिहुट नन्दर पोक लेखा, खटनू तिम जियद केच्चा। बआ बेद्ददस कि निंग्है जे रई पुरखर, पुरखर ती दिम निंग्है चलरआ लगी रई का सवंग, अन्ने लेखा दिम चलरआ लक्कदय। माने कुँड़ुख़र जतियर। निंग्है पुरखा अयंग मतलब मंजा केरा कुँड़ुख़र जतियर, सवंग एरा लग्गी रई। माने कि कुँड़ुख़र मेहनती हूँ मन्नर, खूब नलख हूँ नन्नर, गुट्ठी बढ़िया से नन्नर, उपजानर गुट्ठी हूँ बढ़िया। और एन्दरा कि ख़ल्ल उखड़ी नलख हूँ नन्नर, तो एकदम पूरा पोक लेखा, पोक लेखा मतलब मने काली कि ओन बार नंजर, मल मंजा तो फिर दूसरा बार नंजर। तो पोक जे खूब हनी चिहुट ननी आद, एरदे मला, पोक हनी एन्दरा कि दाना रई, मंडी तंडी रई या एन्दरा कि रई, लटका गुट्ठी रई, अदिन हनी होई दरा काली दम पूरा चार पाँच गो हनी पोक मिसरी दरा दम ढेर बग्गे पोक मिसरी दरा ननी नलख गुट्ठी, आद बग्गे से बग्गे नलख ननी, खूब नलख ननी आद। खड़दी दिम मला। खटनुम दिम जिया केच्चा। तो कुँड़ुख़र नू एरी कि एन्दरा कि रई ओतख़ा ओतख़ा मल ओनोर, एन्दरा कि ओनोर गुट्ठी होले खट्टोर हूँ। खट्टना नू ख़ोख़ा मल रअनर, निकिर एन्दरा कि नूर होले आर खट्टनर। तो इदिन बआ बेद्ददस कि कुँड़ुख़र इकला कि हूँ खट्टना नू ख़ोख़ा मल मन्नर, आर खट्टनर, हुरमी उल्ला खट्टते रअनर। कुँड़ुख़र नलख हूँ नन्नर, खूब नलख नन्नर, उपजानर हूँ, आ खट्टनर हूँ, खट्टना नू हनी मल नन्नर, का रे या फलनस बचस लास गे मला चिओन, एन्ने लेखा आर मल घोखनर, आर खट्टनर। मुन्दा एन्देरगे ख़ोख़ा तरा नीम नन्नर पाती तो। अन्नु इबा खट्टदर इबा जिया गुट्ठी रई हुरमी ची, अन्नु नीम नन्नर ती ख़ोख़ा एकासे मंदर कादर। नन्नर ती ख़ोख़ा मतलब मंजा केरा कि खटवा ती ख़ोख़ा एकासे मंदर कादर। आर उसन तो ओना मोख़ा हूँ मल रई, अन्नु आर बढ़िया से उज्जनर बिज्जनर, नम्है ओना मोख़ा गे रई हुरमी रई, अन्नु आर ती नाम ख़ोख़ा एकासे मंदर। नम्है समाज जे रई, कुँड़ुख़र रअनर, आर ती खटवर ती ख़ोख़ा एकासे मंदर कानर। इदिन आस मेना बेद्ददस कि कुँड़ुख़र उसन ख़ल्ल उखड़ी ढेर बग्गे रई, अन्नु खटवर गे उसन एड़पा हूँ कोहाँ कोहाँ मनी, बढ़िया अत्तनर पोंदरनर हूँ, गड़ी छकड़ा हुरमी मनी, ईद एकासे मंजा केरा। दुलर भलर उज्जना बिज्जना, खट्ट नखरना मोख़ना दिम, अख़ई जिया उल्ला हुरमी, आलर गे दव घोखना। कुँड़ुख़र इकला हूँ रअनर गुट्ठी, उज्जना बिज्जना कि होरमर हनी एकसन रअनर गुट्ठी तो, हनी चोन्हा ती रअनर, निकिर एन हनी पसनर गुट्ठी, लौनर गुट्ठी, मला हेड़ा बेसे मला मन्नर गुट्ठी, होरमर संगे दम पूरा प्रेम मिलाप ती दिम रअनर गुट्ठी। खट्ट नखरना मोख़ना दिम। एन्दरा कि ओनोर मोख़ोर ओथोर खट्टोर गुट्ठी दरा दिम ओनोर मोख़ोर ईद मला नुड़ा चुनर मल ओनोर मोख़ोर के भई इन्ना अहड़ा बिचकी एड़पा भितरी कोरा दरा ओना गुट्ठी निकिरिन तेंगा हूँ मा। अन्ने लेखा हूँ मल्ला। ओनोर मोख़ोर होरमर खट्टका कुद्दोर गुट्ठी, हाँ भई जरा सा बढ़िया अमख़े बिचकी रई, जरा सा हनी इतरा चिआ, सन्नी भयस गे चिआ, आस गे चिआ, ईस गे चिआ। निकिर बरचर दिम केरा त बरा ओना मोख़ा, एन्ने मला के निकिर पाहेर बरचर केरा, त आरिन हनी अड़खा मंडी ओन्ता चिआ, आर चले कालोर होले अहड़ा मंडी ओने। एन्ने लेखा हूँ मल्ला कुँड़ुख़र नू। बरचर तो बरचर ओक्का, एन हूँ ओना लक्कदन अहड़ा मंडी, नीन हूँ ओना अहड़ा मंडी। एन्ने लेखा मनी। ई कत्था होरमी उल्ला मनी, एन्ने लेखा मल्ला कि एक इन्ना नेला मना लक्की रई। अरा ई कत्थन होरमर अख़नर। अख़ई जिया उल्ला हुरमी। जिया अख़ई, उल्ला ती अख़ई। कि हाँ, एन्ने लेखा मना लक्की रई। आलर गे दव घोखना। आलर गे दव घोखना। निकिर गे एन्ने लेखा मल्ला कि आलर लौना रई, पसना रई, खट्टना रई, खड़ना रई, खड़ना रई, बच्चना रई, एन्ने लेखा मल्ला। आर गे हूँ दव घोखना रई कि भाई एम एकासे रआ लगदम, आर गे हूँ बढ़िया से दव रआ लेखा, रआ लेखा, एन्देर गे हूँ मला, एकासे उज्जना बिज्जना एरते रओर उठी, एन्दरा के दुख तकलीफ मंजा, अइय्या नू हूँ कालोर उठी, एन्ने लेखा मला। अन्ती एन्देर गे तीरकर नीम नन्नर पाती ती। बआ बेद्ददस, ई बग्गे एन्ने लेखा रई, अन्नु एन्देर गे तीरदर कादर नीम। एन्देर कत्था मंजा केरा कि तीरा काला लक्कादर। एन्दरा मंजा कि तीरा काला लक्कादर। ई मेना बेद्ददस। अन्ती एन्देर गे तीरकर नीम नन्नर पाती ती। उल्ला कट्टनन नीम एरदर। ठीक रई? उल्ला कट्टनन नीम एरदर, नेलन बुझरा पोलदर, निंग्है घोखना कूल उड़चा। बआ बेद्ददस कि उल्ला कट्टना नीम एरदर। उल्ला कट्टना मने का रई, इन्ना नलख मना लक्की, पैरी मंजा, लोहाड़ी मंजा, बीड़ी पुत्तिया, माखा मंजा, फिर पैरी मंजा, लोहाड़ी मंजा, बीड़ी पुत्तिया, माखा मंजा, बस इदिन एरा लक्कादर। कि हाँ, बस, हाँ, अरे, पैरी मना लक्की कालदन, अत्रा खलोटी कुद्दा लक्कादन, ओक्का ओक्का एरा लक्कादन। ई मल घोखाना कि नेला एन्दरा मनो। नेला एन्दरा इन्ना, नेला लेखा रई राजी पाटी नू, नेला एन्दरा राजी पाटी नू मनो, नेल बेंजा एन्दरा मनो, नेखासे एन्दरा मना लक्की राजी नू, इबड़ा सब एरना रई। इदिन एरा पोल्ला लक्कानर। इदिन बअदस कि नेलन बुझरा पोलदर। नेला एन्दरा मन्ना बोले अदिन अख़ना जरूरी रई। निम्है घोखन कूल उड़चा। सोचन हनी खेड्ड ख़ेक्खा ती ढेर बग्गे नलख नन्नर। मेद्दो ती नलख नना मल बेद्दनर आलर। आलर ही, एन्दरा कि वो कुड्डी ती अरख़ा चा, हनी ख़ल्ल उखड़ना अरख़ा चा, ता अदिन ननो लो। ख़ज्ज कुम्मा चा, कुम्मोर चोर। पहें ओन्टा के बोर की मैथ कमा चिआ, या इदिन पढ़ा, इदिन बचा, इदिन टूड़ा, इदिन। होले आलर गे एकदम ढेर ओत्था नलख मना हन रई। चार पेज टूड़ा गे बे, होले ढेर बग्गे नलख रे बाप रे, टटचा केरा। अरे इदिन आलर बोर के कुड्डी ती अरख़ा चिआ, चड़ाक ले चोर आदम पुरन कुड्डी ती अरख़ोर चोर। आद नलख आर गे सेब्बा लग्गी। पहें बचना टूड़ना आर गे एकदम बेड़हा लेखा लग्गी। एन्ने लेखा नलख। इदिन बआ बेद्ददस इय्या नू। निंग्है घोखना कूल उड़चा। निंग्है घोखना कूल उड़चा। अक्कुन नीन एन्दरा हूँ मल नना बेद्दय, निंगा गे मंजा केरा निंगा अक्कुन, जे भी नन्ना रई मंजा केरा निंगा अक्कुन। अक्कुन निंगा एन्दरा हूँ मल नन्ना रई। निंग्है नलख मंजा केरा, अक्कुन एन्दरा हूँ मल नन्ना रई, निंग्है कूल उड़चा केरा। इदिन ईस बआ बेद्ददस। तो घोखना मल रई, कूल उड़ना के मतलब ने मने कि आलर मंडी ओन्नर। ओन्ते, ओन्ते, ओन्ते एक आबरे कूल उड़ी काली, होले फिर बानर के एन अक्कुन मंडी मला ओनोन। कूल उड़ना ख़ोख़ा नू आलर मंडी ओन्नर? मला। हाँ। अन्ने रई कि निंग्है घोखना नलख अक्कुन मंजा केरा। अक्कुन नीन घोखा मला लक्कादय, एन्दरा कि मला घोखना रई। निंग्है कूल उड़चा केरा, निंग्है घोखना कूल उड़चा केरा। अक्कुन नीन बआ लक्कादय कि मला एन घोखते घोखते एंग्है नलख मंजा केरा, अक्कुन एन मला घोखोन। घोखना मतलब एन्दरा मंजा? सोच। इदिस बआ बेद्ददस कि निंग्है घोखना कूल जे रई आद उड़चा केरा, अक्कुन नीन एन्दरा हूँ मला घोखा बेद्ददय। इदिन ईस बआ बेद्ददस। अक्षर घोखना कूल उड़चा। होले हुरमी बंचा। होले हुरमी बंचा। ई चड्डे तीरकर नीम नन्नर पाती ती। टूड़ुस गही बाना रई कि घोखना नलख मंजा केरा, घोखना कूल उड़चा केरा, घोखना नलख मंजा केरा, ख़ने दिम कुँड़ुख़र तीरका रअनर। होले हुरमी बंचा, मने मंजा केरा कि घोखना नलख मंजा केरा, बस मंजा केरा, कुना किदी ते बग्गे मल, यानी घोखना रई। ई चड्डे दिम कुँड़ुख़र तीरनर कानर, नन्नर जतियर ती, नन्नर पाती ती, माने नन्नर जातियर ती। ठीक रई? एन्दरा के हूँ नलख नने, घोखना नलख हुरमी ती कोहा नलख मनी, घोखना ती दिम राजी पाठी चलरई, घोखना ती दिम आलर गे सवंग चलरई, एकासे नन्ना रई, मल नन्ना रई। खेड्डे ख़ेक्खा ती नलख नने, होले एन्दरा नना ओंगो। ख़ल्ल नू नने, पहें अगर मेद्दो ती नलख नने, नीन चार झना आलर ती नीन ओक्का दरा आर ती नलख नन्ता ओंगदय। इदिंग मनी? हैं? मनी। हाँ। ढेर बा खीरी एकारी, ओन्टा हनी बाचस के हनी चले केरस जेल नू, तो तम्बस बाचस के बेटा नीन तो चले केरके, तक्कुन एंग्है ख़ल्ल नू एकासे उसरो, एंग्है शरीर नू जान हूँ मल्ला, और अड्डो हूँ मल्ला, एकासे हनी ख़ल्ल उठी एने हनी उस्सोन। तो आस जेल नू रहचस ओन्टा आलस, तो आस बाचस के भाई अक्कुन एकासे ननोन, भाई ख़ल्ल हूँ उसना रई, बस गे तो शरीर नू जान मल्ला बग्गे, हनी बुदा हूँ मल्ला, एन्दरा के नलख नना ओंगोस, ख़ने आस एन्दर नंजस मला, ओन्टा उपाय नंजस, ओन्टा चिट्ठी लिखचस, बाचस तम्बासन कि बाबा, नीन ख़ल्ल इस बा, अमके उस्सा गे नीन ख़ल्ल नू। एन्देरगे कि एन आ ख़ल्ल नू मला चोरी नंजका खड़चका गुट्ठिन हनी जे खुर्जी रई, खड़चका खुर्जी, अदिन माड़कन रई का दनेन ख़ल्ल नू। नीन ख़ल्ल नू उस्से होले आद उरखो कालो, होले ओर्मा अख़ोर कालोर कि एन ख़ल्ल नू खड़चका खुर्जिन उइकारदन। ई बाद आस चिट्ठी टूड़ियचस। तो जेलरस रहचस आस हनी चिट्ठी नस हनी बचचस। दरा दम इरस करे ख़ल्ल नू तो हनी खड्डका खुर्जी नुड़चका रई। तो पुलिसर तिंगेचस। तो पुलिसर उठे होरमा नम पर केरा रा ख़ल्ल नू हुरमी के हुरमी ख़ल्लन हनी कुड्डी ती अरखा हेलरत। अरखेर गुट्ठी ढेर हुरमी ख़ल्लन आस गे हनी अरखेर चिच्चा। एन्दरा हूँ मल ख़क्खरा। खड़दिया ता चले केरर। ख़ने ख़ोख़ा नू तहने तम्बास खबर तियस कि बाबा, ख़ल्ल हनी अरखरा केरकी रई, अक्कुन निंगा अइय्योन एन्दरा के इदना रई नीन इदा लौहा। मंजा मला? हैं? आस मंजा। हाँ। मेद्दो ती आस नलख नंजस आस। हैं? आस केरस हूँ मला असन, और हुरमी ख़ल्ल आस गे उसरा केरा। अरखरा मला? हैं? आ तम्बस तकुन हनी कमजोर रहचस, आ कोहाँ ख़ल्लन उस हनी इदा अरखा पोल्लोस देकन, उस्सा पोल्लोस पहें। लेकिन ईद मंजा मेद्दो ती। मेद्दो रो घोखना निंग्है रो, लेकिन हुरमी नलख नना ओंगदय के, एकासे नलख एंगा एकासे नन्ना रई। ठीक रई? इदिन इदिन बानर ने भैंस बड़े या ठीक रई। अकल बड़े या भैंस। ठीक रई? भाई। अरखी झरा मुरुख ओन्दर। एरा, इसन ओन्टा कत्था बाचस। अरखी झरा मुरुख ओन्दर। अरखी झरा आलर खूब ओन्नर। उल्ला माखा हुरमी उल्ला उंखदर। मुक्का ख़द्दर गही बरजआना। ठीक है? बरजना। बरजना। अब बस के भाई नीन तो ओक्कादर अरखी दी ओना लक्कादर। अरखी एन्दरा मने, आलर गे एन्दरा मने काली कि नलख नन्ते नलख मुंजरी काली नलख। ओना के अक्कुन एन्दरा ननोन एन। तो ओना अच्छा लगे अरखी झरा ओन्दर ओन्दर जरा सा। कोड़े लगो जिया नू। ता कोड़े नना गे अरखी ओन्नर। फिर अरखी जरा सा मतलब जरा सा और ओन्नर। ओन्ते, ओन्ते, ओन्ते ई बग्गे ओन्नर लो हनर कि आलर उंखनर कानर। उंखनर कानर होले बेडरनर कानर, बेडरनर कानर, तो फिर एन्दरा की मला नन्ना रई। चुपचाप से ओक्कानर, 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 खंदरा केरा, बेडरा केरा, माखा मंजा केरा, नेला पैरी मंजा, चोचर, ख़ल्ल नू नलख नंजर, नलख ती बरचर, खड़दगन, अरे, खड़दगन केरकदन जरा सा अरखी ओन्दन। अरखी ओना हेलरनर, अरखी ओन्ते ओन्ते फिर उंखनर कानर, उंखनर कानर, फिर माखा मनी काली, उल्ला मनी। तो इदिन चक्र लेखा ई चलरआ लक्की रई। तो कुँड़ुख़र ननोर एन्दरा की। पहें बआ बेद्ददस कि नलख नन्दर, ठीक रई, नलख नन्दर नना। पहें मेद्दो ती हूँ घोखा, एन्देर एकासे एकासे मनो, नेला नमा गे एन्देर नन्ना रई, मल नन्ना रई, नमा गे नेला नम्है एड़पा ता ख़द्दर गे एन्देर ननोर, एकासे ननोन के ख़द्दर गुट्ठी अगुवारोर, चोओर, तबे मला एन्दरा की नना ओंगोर, बचोर, टूड़ोर, होले ख़द्दर एन्दरा की बढ़िया नौकरी धरोर, नेला गे सरकार एकासे चलरो, इदी की कत्था गुट्ठी नना ओंगोर, आर घोखोर। और इदिन नल ख़ल्ल कालोर, ख़ल्ल ती बरोर दरा अरखी ओनोर, अरखी ओनोर दरा झरा ननोर दरा बेडरकारोर, माखा मनो, फिर उल्ला मनो, ईद एन्ने लेखा चलरते रओ, चलरते रओ, तो नमा जे राजी पार्टी जे रई, आद ख़ल्ल अरा एड़पा मझी नू दिम रओ कालो। असबाब दस मद्दो ती घोखे बचे टूड़े होले तरक्की नने। खटवर एन्ने तरक्की नना लक्कनर। ठीक रई? अख़चकय? ठीक रई। ईस बआ बेद्ददस कि अरखी झरा अम्बा अरा घोखन, घोख गे कूल उड़ना जे रई इदिन अम्बा, अरा घोखन परदा। ठीक रई? एन्देरगे कि घोख परदो होले हुरमी नलख बढ़िया से मनो। ठीक रई? इदिन आस बआ बेद्ददस। ठीक रई। कि ओन्टा हनी नलख ननू आबोर ती बग्गे ढिबा कमवानर नलख नन्तू आबोर। आस इदिन बआ बेद्ददस। एरदय नीन एरदय कि होते, एन्ने नू एरा कि डीसी जे रअदस, डीसी, आस हन्नी नू डीसी ऑफिस नू का रअदस। ठीक रई? पहें आस होरमा राजी ता जितना भी नलख ननू रअनर गुट्ठी, नम हन्नी आरिन आस, यानी अजगो ती कुत्ता लक्कदस। अरा आर खूब नलख नना लक्कनर, आलर केरर असन पुल कमआ लक्कनर, सड़क कमआ लक्कनर, एड़पा कमआ लक्कनर, आर नलख नन्नर। पहें आर गी ढिबा ख़क्खरई ये बग्गे 400 से 500, 1000 रुपया रोजाना उल्ला मझी नू। ठीक रई? महीना गे बग्गे मंजा, बग्गे से बग्गे 20 से 25 हजार रुपया मंजा। हैं? पहें आ डीसीस जब ओक्का रअदस नीन ऑफिस नू ओक्का रअदस, आस ओक्का ओक्का नलख नन्दस, एकसन एकादस आस गाड़ी ख़क्खरई, कुदका कुददस आस गे, नौकर चाकर हुरमी रअनर, अन्नु आस गे ढिबा एबा ख़क्खरई, आस गे लाख रुपया ती मइय्याँ ढिबा ख़क्खरई। ठीक रई? एन्देरगे कि आस तंग्है मेद्दो ती नलख नन्दस, कि एकासे एकासे एंगा नलख नन्ना रई। और बाकी आलर जे रअनर, आर तंग्है खेड्डे ख़ेक्खा ती नलख नन्नर, ख़ने आर गे जुक्की ढिबा ख़क्खरई। इदिन आस बआ बेद्ददस कि टूड़ुस कि घोखन परदा, घोख गे कूल उड़ा अमा चिआ, घोखन परदे होले दिम नीन तरक्की नने, ख़ल्ल उखड़ी नू नलख नने, होले जुक्की ढिबा नू नीन रई। ख़ल्ल उखड़ी ती उरखा अरा घोखन परदा, एन्ने उल्लन कट्टा अमा चिआ। जोक बेड़ा खाली बेड़ा जे रई, अदिन बढ़िया से नन्ते काला। ठीक रई? लेगे, इवंदा नन्ते?